तो देखो जा भाई हमारा घर समाइल बा। ई चोर ह, चोर ह, ई चोर ह। आ यही में रहेला चोरबा। देखो जा ई चोर क आ ई चोर बा कहाँ पहले। देखो जा ऊपर टीवी लागल बा, एकरा अंदर घुसल बा, नीचे सामान धराइल बा। आई बीच में चोर वाला चोरवा का चोराव तैरी। आई चोर के काम हो भाई, यही में घुसर आला। आई चोरी कइले बा। ऊपर टीवी बा, आई नीचे देखा जा पीछे खंड में लुकाइल बा। चोरी करत लो में पैसा चोरा के घुसल बा ना रे। है चोरवा कहाँ घर तो रे हैं? का चोरा उतर लियो, सूत के चोरा उतर लियो है बेटी हनी। और देखते हो चोर घुसल बा हमनी के घर में। आ कहाँ घर है चोर हैं? ए चोर, चोरबा है, चोरबा रे। हे बेटी भाई देखो जाई पहले कितना छोटी चक डब्बा बा, आ ओई में घुस के सुतल बा लइका। अब एकरा के का कहल जावा ना कहल जावा। चोरी करे वाला आदमी के कुछ कह नहीं के सकत आदमी। अबे गिरेला टीविया, टीविया फूटी। अरे टीवी फूटी, निकल ना उमा से रे। निकल, टीवी फूट जाई। टीवी गिर के फूटी, निकल तो निकल निकल। देखा जा भाई चोर केंगे निकला तो निकल तो निकल ना रे जा। अब चोर के भाई घाव लागल बा। चोर कूदते कूदते कूद गइल आ गिर गइल बा चोर। अब घाव लागल क्या पर घाव लागल देखाओ तो क्या पर घाव लागल। घाव लाग गइल बा चोर भाई के। रुको ना वीडियो बनाते नहीं। अब कहता चोर भाई